मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। फंदा रे फंदा मया के, हा हा, हा हा, हा हा, मया के फंदा, मया के फंदा, देखे मा लोभ लाए, पाए मा ठंडा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के दो झन वरिष्ठ लोक गायिका अनुराग ठाकुर जी और कविता वासनिक जी। आप मन तो जानते ही हो, अउ इखर मन के बहुत अकन गीत ला तो आप मन सुने हो, आज भी बजथे आकाशवाणी में, चाहे आजकल यूट्यूब के दौर है तो यूट्यूब में आप मन ला सुनाई देत होही इखर मन के आवाज़ हा। तो आज एमन हा पहुँचे हुए भिलाई के कुर्मी भवन में, और यहाँ युवा मित्र मंडल भिलाई के द्वारा भुइयां सम्मान कराया जाथे। तो ये सम्मान कार्यक्रम में एमन पहुँचे हुए हैं विशिष्ट अतिथि के रूप में। गोठ बात करबो और गीत भी सुनबो, तो बिल्कुल आप मन बने रहू संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। सबले पहली आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार है आप दोनों झन ला। जय जोहार। जय जोहार, जय धन्यवाद। जी, कैसे हो दीदी आप मन अभी? हाँ, बढ़िया है भैया। बढ़िया है, बहुत। हमन बढ़िया रहिथन। जी। बहुत सब आप मन के मया दुलार है, हमन तो बढ़िया ही रहिथन। जी। तो ये बताहू आप मन हा, ये जो अभी कुर्मी समाज जो है कार्यक्रम करात है भुइयां सम्मान, कलाकार मन के सम्मान कराए जाथे, आप मन एला कैसे देखथो? ये तो होना ही चाहिए ना। ये तो बहुत अच्छी बात है कि छत्तीसगढ़ के कलाकार मन ला चुन चुन के मन सम्मानित करत हैं, है ना? तो जोन कलाकार ला लोग मन नहीं जाने, ये सम्मान के माध्यम से पता लग जाथे कि अरे, हमर छत्तीसगढ़ के ये कोना से ये कलाकार भी है, जी। है ना? नहीं तो गिने चुने कलाकार मन के नाम हो जाथे, हाँ। बाकी जो वो कलाकार हे, उन ला नहीं पहचान पाए। तो सम्मान कार्यक्रम मिलना ही चाहिए और कला के सम्मान तो हर जगह होना ही चाहिए। हाँ। आप मन के का विचार है दीदी? कलाकार के सम्मान तो होना ही चाहिए और एकर से का है, कलाकार मन ला प्रोत्साहन मिलथे अउ नया ऊर्जा आथे ओमन की, हम अउ अच्छा करबो अउ अपन छत्तीसगढ़ के जो संस्कृति ला है ओला अउ बढ़ाबो कहिके। तो ये बहुत अच्छा बात है कि भुइयां सम्मान ये मन हर 15 अगस्त के 2008 से देवत हैं, तो बहुत अच्छा बात है ये कलाकार मन बर। आप मन के तो बहुत अकन गीत ला हमन सुने हन और साथ में भी आप मन हा कई ऐसे गीत गाए हो, तो एक ठन गीत सुन लेते हैं, कहाथे, फिर अउ गोठ बात करते हैं। आप मन जो साथ में आप मन के आकाशवाणी में जो सुनाई देथे, ओला थोड़ा गाते कहत रहे हूँ। हाँ, हाँ, हमन ऐसे तो बहुत सारा गीत गाए हन मिलके, पर जो बहुत ज़्यादा लोग मन ला पसंद करत हे ना, ओमे से बहुत चर्चित हे ना, ये मंगनी मा। मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। फंदा रे फंदा मया के, हा हा, हा हा, हा हा, मया के फंदा, मया के फंदा, देखे मा लोभ लाए, पाए मा ठंडा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। बहुत सुंदर, आज भी आप मन के आवाज़ बहुत मीठा है दीदी। ये बताहू आप मन, आपके शुरुआत है कौन से लोक सांस्कृतिक संस्था से होय रहिस हे, अउ आपके एला बताहू आप मन सबले पहले, अउ कैसे टाइप के थोड़ा होय रहिस हे, ओला शॉर्टकट में बताते हो। देखिए, लोक संस्कृति के जो संस्था के नाम लेहूँ तो मोर तो पहला चंदैनी गोंदा ही है। एकर पहले बहुत छोटे रहूँ ना, तो राम मोहन दीवान रहिन हे रायपुर के, उनकर चार पांच गाना मैं गाए रहूँ, लेकिन वो पहचान नहीं रहिस हे जो चंदैनी गोंदा से। आप मन के पहला संस्था मोरो शुरुआत है सन 1972 में, स्वर्गीय दाऊ रामचंद्र जी देशमुख जी के चंदैनी गोंदा है, वहाँ से शुरुआत होए है और वहीं से मोर जो लोक कला की यात्रा है वहीं से मैं प्रारंभ होए और अभी तक चलत है, सब आप मन के आशीर्वाद और मया दुलार पाके। जी। तो आप मन पहली गए हो कि आप मन चंदैनी गोंदा में कौन पहली गए? नहीं, हमन दोनों साथ में लगभग साथ में ही आए। धमधा कार्यक्रम मोर पहली रहिस हे और दीदी के भी पहला कार्यक्रम धमधा रहिस हे। जी। तो निरंतर आप मन के साल ले साथ में रहे हो कार्यक्रम में? ओखर विसर्जन होत तक, जब तक चंदैनी गोंदा चली, शुरू से आखिरी तक। जब 1983 में दाऊ जी ह चंदैनी गोंदा के विसर्जन करिस हे और वही मंच में मोला अनुराग धारा जो ओकर छोटे रूप रहिस हे, ओला सौंपिस हे और वो अनुराग धरा ला मैं अभी तक संचालित करत हूँ। मोर पति श्री विवेक वासनिक जी और मैं, दोनों झन हमन संचालित करत हन। और हम गांव-गांव में जाके यहाँ के छत्तीसगढ़ के संस्कृति और कला ला लोगन के बीच में ले जात हन और बहुत, मतलब, फूहड़पन से दूर रखे के बहुत प्रयास करथन। अउ अनुराग धारा नो हे वो हर, वो दाऊ रामचंद्र देशमुख जी के विचारधारा है। सही मायने में बोलूँ तो वे विचारधारा है, जो वो क्रांति के अलख जो जगा के मन रखे है ना, वो अभी तक अनवरत चलत है। जी। तो आप मन के साथ में जो है कौन से गाना शुरू, मतलब, गाए रहो, कौन से गाना रही साथ में जब गाए रहो आप मन रिकॉर्डिंग में? तो सुरता है? ये गाना तो रहिस हे। हाँ। और सन 1982 में जो पॉलीडोर कंपनी से रिकॉर्ड होए रहिस हे, तो पुन्नी के चंदा है और जय हो जय सरस्वती माई और मन डोले रे माघ फगुनवा, ये सब हमन, मतलब, गाए हन, साथ में गाए हन दीदी के साथ में। ओमे लक्ष्मण मस्तुरिया जी रहिन हे, भैयालाल हेड़ाऊ जी रहिन हे, सुआ गीत गाए हन साथ में। तो बहुत सारा गाना है हमन गाए हन साथ में दीदी के। लगभग कतेकन होही साथ में? भैया, अब गिनती नहीं कर सकन। जी, जी। एक ठन अउ गाना सुन लेतेन, कहात हन, फिर अउ थोड़ा गोठ बात करतेन, एक ठन बस, ज्यादा नहीं है अभी गवान आप मन ला। फिटिक अंजोरी निर्मल छैया, फिटिक अंजोरी निर्मल छैया, फिटिक अंजोरी निर्मल छैया, गली गली बगराए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ये दे ये दे दीदी वो, पुन्नी के चंदा, ये दे ये दे भैया गा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। चैत माघ मा चटक चांदनी, तीर्थ बरत पुन बांटे। चैत माघ मा चटक चांदनी, तीर्थ बरत पुन बांटे। जेठ अउ बैसाख मा शीतल, जुड़ मा हवारी लाए। जेठ अउ बैसाख मा शीतल, जुड़ मा हवारी लाए। फागुन महीना झमक झमाझम, फागुन महीना झमक झमाझम, रंग गुलाल उड़ाए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ये दे ये दे दीदी वो, पुन्नी के चंदा, ये दे ये दे भैया गा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। बहुत सुघर, बहुत सुघर। आप मन के साल बाद साथ में फिर मिलत हो कि मिलते रहिथो आप मन? ऐसे बीच बीच में कभी कभार मुलाकात होथे, पर गाय के जो प्रैक्टिस है ना, बहुत दिन के छूटे हे। जी, अब मोर तो टोटली छूटे हुए है, है ना? बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन हा पूरा इंटरव्यू ला तो आप मन अनुराग दीदी के देखे हो, मोर मितान चैनल में ले चुके हन। कविता दीदी के बचे हे तो ओकर इंटरव्यू ला आराम से फुर्सत में लेबो। अभी कार्यक्रम में आए हैं तो ज़्यादा देर हमन हा नहीं ले सकन ये इंटरव्यू ला, तो ओला विस्तार से बाद में लेबो फिर कभी। आप मन हा युवा पीढ़ी ला का संदेश देना चाहो? अभी युवा जो अभी कलाकार, मतलब सिंगिंग की लाइन में आत होही, कलाकारी क्षेत्र में आना चाहत होही, तो ओमन ला आप मन का संदेश देना चाहो? आप मन के लंबा अनुभव है। देखिए, हमर लंबा अनुभव तो है, पर हम भी यही चाहतन कि दादाजी जो जोत जला के चले गए, अलख जगा के एक गौरव प्रदान किए कि हम छत्तीसगढ़िया हन। ये बात में कोई ले शर्मिंदगी महसूस मत हो। जी। और आज ये बहुत अच्छी खुशी की बात है कि बच्चा मन में, कॉलेज स्कूल में जो भी स्तर में आप देखो, चाहे अंग्रेजी स्कूल हो, है ना कविता? बिल्कुल, बिल्कुल। कोई भी अंग्रेजी स्कूल तक में छत्तीसगढ़ी गाना में नाचना जरूरी है, गाना जरूरी है, प्रदर्शन है, नाटक है, ये सब चलत है। और हम चाहथन कि हमर देश के माटी मिट्टी ला भुलाए मत, हमर देश के, हमर छत्तीसगढ़ के सम्मान ला, ओखर मर्यादा ला ध्यान में रखत हुए छत्तीसगढ़ के गौरव गाथा ला बच्चा मन गात रहे, मैं तो ये भी कहथों कि जो कलाकार मन ये क्षेत्र में आथे तो समर्पण की भावना से आए, अपन काम ला जो है पूरा ईमानदारी से करे, तो बहुत अच्छा ओमन ला ओकर रिजल्ट मिलथे, ऐसे में सोच है मोर। बिल्कुल, आप दोनों झन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, गाना सुनाओ, खाली आप दोनों झन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार। जय धन्यवाद। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अब ये वीडियो ल यहीं आखिरी करबो और बने रहो हमर मोर मितान चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फोटो खींच देना।